से नायक, कारभारी, सरपंच, पुलिस पटले, हसाबी नसाबी, से डायसाणे, तंटामुक्ती अध्यक्ष, से बेठी जुकणी मारी माता भेन। आज चव्हाण परिवारे माईती तुळसाबाई पुरा नाईक चव्हाण। ये याडीन आज जायेन 13 दन वेगे अन 13 दनेर पूर्वी आपणे कनी याडी जीवंत र। ओर परिवारेर जर विचार किदे तो सात बेटा आणि तीन बेटी, सुंदर असो परिवार। आणि आवडा मोठे परिवारे माईती भगवान याडीरो प्रेम, याडीर ममता, ये चव्हाण परिवारे माईती चलो गो। आज ये वातेर सेन दुःख छ। आणि दुःखेर प्रसंगी आमंत्रित आयेवाळ हमार कविजन अनिल महाराज फुलुमरी, विशेषतः हमार उज्ज्वला बाईरे सोबत पहिलो कार्यक्रम छ। हरिभक्त परायण उज्ज्वला बाई ये सुद्धा आता कार्यक्रमेन हजर छ। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराज, याडी जगदंबान प्रार्थना करू छू। ई जो जीव आत्मा आय छ, ई आत्मान त्रिकाल शांती द, पुनश्च जन्म मानवेरो द, आवळे गोवळेर माई द। आणि ये जो चव्हाण परिवारे प्रिया दुःख वेगो, ई दुःख सहन करेर शक्ती द। असो भगवानेन प्रार्थना करू छू। धावती वेळेर माई 15-20 मिनिटेरो जो कार्यक्रम छ, ई कार्यक्रममा ई पेल फेरीमा याडीर स्तुती करेवाळो छू आणि ये पेल फेरीन बोलेन सुरुवात करू छू। संत महात्मा के, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा भय रघुनाथ की तो भेट दिए घनश्याम। आज कतेर फकीर वाताणी कत भळगेचा आणि सेरो सुंदरमय असो कार्यक्रम व्हेवाळो छ। कारण भगवान देवी देवता नतमस्तक वेताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। मैया पोरावाळी याडी उमरीवाळी तारे नामेरी मारुवारो रे, तारे नामेरी मारुवारो रे। ए मैया पोरावाळी, याडी उमरीवाळी, तारे नामेरी मारुवारो रे, तारे नामेरी मारुवारो रे। पेलो अवतार याडी तारो आदि शक्ती। वा, वा। दूसर बणी गौरी तू तीसर पार्वती। सेन पोसेवाळी मैया उमरीवाळी, तारे नामेरी मारुवारो रे, तारे नामेरी मारुवारो। आओ, मैया पोरावाळी। याडी उमरीवाळी। तारे नामेरी मारुवारोळी, तारे नामेरी मारुवारोळी। पेलो अवतार याडी तारो आदि शक्ती। वा रे भाई वा। दुसर बणी गौरी तू तीसर पार्वती। शाबास। सेन पोसेवाळी। सेन तारेवाळी। तारे नामेरी मारुवारोळी। मारू आरोळी, तारे नामेरी मारू आरोळी। अनेक तारो नाम याडी, अनेक अवतार। वा भाई वा। हा। सारी दुनियारो मैया वटा मेली भार। पापीन मारेवाळी, धर्मीन तारेवाळी, तारे नामेरी मारू आरोळी, तारे नामेरी मारू आरोळी। ए मैया भोरावाळी, याडी उमरीवाळी। तारे नामेरी मारू आरोळी, तारे नामेरी मारू आरोळी। कोई भजरे सरंबा तो न कोई भजरे अंबा। हा। मारो गोरमाटी तो न भज जगदंबा। गाडी लोटेवाळी। तारे नामेरी मारू आरोळी, तारे नामेरी मारू आरोळी। ए मैया भोरावाळी, याडी उमरीवाळी। तारे नामेरी मारू आरोळी, तारे नामेरी मारू आरोळी। कोई भजरे रंबा तो न कोई भजरे अंबा। कोई भजरे अंबा तो न कोई भजरे जगदंबा। ई मारो गोरमाटी तो न भज जगदंबा। शाबास। पछ ये बेटी जकोण कुण छ? जगदंबाच। ये लार बेटी जकोण जगदंबाच। से देवीच लक्ष्मीच। से देवीच से लक्ष्मीच। हाव। पार्वती तमच छो या। पार्वती तम छो। अन आज तमेन मंडपेम देव देखेर गरजच छेनी। आज मंडपेर माई देव देखेर गरजच छेनी। दी तीन महाराज आयच, आज देवेर मूर्ती म्हणजे मंडपच भरोस। ये आंग बेटे जकोण देव छ। छे। अन लार बेटी जकोण देवीच। देवीच। वेगो भजन। वेगो भजन। झला दो महाराज शेला नारळ, जाय दो। हनखू खाई जाय देवाळा छो। तर तूच करोची वेगो करन भजन। आंग देव छ। हाव, लार देवीच। ये बापू बेटे जो सेवालाल छ। वा रे बाबू, फटकावाळो बेटो। सेवालाल। हाव। हा। एवढी दुसरो फटकावाळो भीमा नायक। भीमा नायक। ये सेवालाल। ये सेवालाल। वो रामराव बापू बेटे जुगणो। वो रामराव बापू। ऊपर बेटे जुगणो रामचंद सात। ऊपर बेटे जुगणो रामचंद सात। वेगे देवच मंडप। वेगे देव। मंडपच भरागो। बणगो। वो लार बेटी जुगुन देवी। देवी पार्वती तमच छो। पार्वती तमच छो। हा, लक्ष्मी याडी तमच छो। लक्ष्मी याडी तमच छो। मीराबाई तमच छो। मीराबाई तमच छो। सकुबाई तमच छो। सकुबाई बी तमच छो। सामकी याडी तमच छो। सामकी याडी बी तमच छो। जगदंबा तमच छो। जगेर धनी जगदंबा तमच छो। अंबा याडी तमच छो। अंबिका तम छो। सरस्वती तम छो। सरस्वती तम छो। अन सेवा भाया तमानज अरदास कीदो। तमनेन अरदास कीदो सेवा भाया। ए मर्यामा। ए मर्यामा। झंकर झोला दूर कर, वठा ठेक फते कर, काळे मातेरचा पगे पगेम चुकाचा सौ गुणो माफ कर या। ए तार नामेरो कार्यक्रम छ जुगो धोळा देव रुजणात। कारण हमारो भिया सुदाम महाराज वडचोना एंदुरे सामुती बवनी करतानी 51 रुपयार पारितोषिक मळो, हमारे महाराजे सामुती धन्यवाद दोचू। आचो वेगो, कडकडा मोडे दे हमेन तार। हमेन वाटरो तो बवनी वेईनी मुको। का कोनी वो बवनी, अब नेमका लिस्टे वाळो उठोच बिचारो। हाव। हावनी। हाव। गाम भलाई नानक्या सो दकारोच। शाबास, पण बोली ते। मग आते बरोबर भियान विचारो, आपण बंजारा समाजेरो आता घर कतराक छ? हाव। तो महाराज कला 101 घर छ। शाबास, पण बोली तरी रियाज कला। भलाई जमीन कमी छ, पण खरपूस छ। पछ ये चराचरेम वास करेवाळी ये। तमच छो या। चराचरेम वास करेवाळा। सेवा भाया तमारच प्रार्थना कीदो, तमार नाम पडो मरियामा। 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 एक दन मरियामा। तुळसा याडी चली गी। हा। आपण एक दन मरिया। आपण बी एक दन मरियामा। अन तमेनच के मरियामा। मरियामा। पण को मरियामा? को मरियामा? सासू ससरेर सेवा करिया तो सुकेती मरियामा। सासू ससरेर सेवा करिया तो सुकेती मरियामा। ससरेन दोपेर चाया करन पराया। ससरेन दोपेर चाया करन पराया। सासून दुधेम चुरचुरन बाटी खराया तो सुकेती मरियामा। सुकेती मरियामा। नहीं तो नाकली दी 5 ग्रामेरो भुरियामा। हाटेरो वटाली दी झोरियामा। खटीके कंती मुंडीन चार लाई खरियामा। उदे। मालकेरे आंग भगोनाम करची फेरफार करियामा। रे दिनी वावरन निंदाणी धुरियामा। उदे। अतरा पाप कद भरियामा, वो तो कीड़ा पड़पड़न मरियामा। पण ये बेटी जकोण वशी छे चार। छेनी या। अन केसई मत, रातभर रेवणा लागच आपणेन, थंडी माई कस सोया भिया। कोनी काई? हा, आता आचोच क। करण वो सेवा भायान बलावचू। अन भजनेन सुरुवात करा। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। रे भाया बलावो रे। रे भाया बलावो रे। उदबत्ती लगाऊ, उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। रे भाया बलावो रे। आलो, आलो रे भाया बलावो रे। जय जगतारू म तोन हाक मारू। भाई, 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 भाई। ए ढोल्या। लनी अवतार ये समाजेरे सारू। वा, वा, वा। मिलाजो रे भाया। वा। मिलाजो रे भाया, जोतेम जोत। रे भाया, रे भाया, बलावो। हम सेवा भायान बलारेचा कन्ना। हाव। हम सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। जना थंडी लागच जन्ना। काई? जना थंडी लागच, ओवडी बरफ पडच जन्ना। आजी हम सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। हा। सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। जना जागलेन जावच न जंगले माई वाघ बोलच जन्ना। हा। हमार महाराजेर धर्मपत्नी नंदाबाई सुदाम आडे येंदूर सामुती, मारी भेने सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। आजी हम सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। जना चटी आंगळी सरीक हांगळी लागच जन्ना। हम सेवा भायान बलावचा कन्ना। हम सेवालाल महाराजेन बलावचा कन्ना। मोट छोरीर सगाई व्हेनी जन्ना। सेवा भायान आजी सेवा भायान बलावचा कन्ना। बोडीन डिलेवारीन ले जावचा जन्ना। महाराज बलावच कन्ना। महाराज बलावच कन्ना। जना पिसा व्हेनी जन्ना। ए, बोवणी करते बरोबर देख नी भिया। हा। 500 रीच ओर घरेवाळीर नामेती, ओर नामेती। वा। कतरा प्रेमी लोक छ तारात। एक नंबरच। म तो कूचू सरपंचन बोल लिदो। हा। महाराजेन एखादी घरकुल काढ दा, आताच काढलं मको। कोनी, गाम गोकुळी सरीको दकारो। एक नंबर तांडो, आचो बोलो तो आचोच महाराज। नी तो। नाही तर हांगे ताळी मारायचं ना, का हांगे करन डबल कुट। ए, वसो गाम छे इचा। गामेर रहाच के नाकच। हा, एर नाम छ वडचोना। वडचोना। हा, वडेर झाडेन चुनो लगा दिने म्हणजे वडचोना। कारण ए सेवा भाया। हा। सेवा भाया सुकेम बलाव, दुकेम बलाव। शाबास, तमारो काम। तमारो काम कधी अटकेवाळो छे इचा। वा। हाव। पण हमार हेरोज कसो। हाव। आला ताप। आला ताप तर देव माझा बाप। अन गेला ताप। हा, तर देवाचा सगोज बाप। हानू भक्ती कोनी करा। शाबास। कारण हा। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। थाळी नगारारो वाजा वजाऊ। नगारारो वाजा वजाऊ, गाडी भाया तोन बलाऊ। मिलाजो रे भाया, बोला। मिलाजो रे भाया, जोतेम जोत। रे भाया, बलाऊ। रे भाया, बलाऊ। दुरी राजारी नाव लंगायो। पारू छोरीरो भाया वेतडू बचायो। ए बोला, बोला। आकी हुंडाग। हावा। ए मामा। हावरा। आकी हुंडाग दकारी मोत। को, मार बसेरी वात छेई चा, संत महात्मा के, कौन कहता है देव आता नहीं? आता नहीं। लेकिन वो नामदेव जैसा कोई बुलाता बुलाताच नहीं। कौन कहता है? कौन कहता है देव रोता नहीं? लेकिन वो सुदामा के जैसा कोई रुलाता नहीं। कौन कहता है देव खाता नहीं? लेकिन अरे वो सबरी के जैसा कोई खिलाता नहीं। कौन कहता है लोग पैसा देता नहीं? लेकिन माणिक महाराज जे सरीका कोई गाता नहीं। वसो काई बडाई करेरी वात छेई चा। छेनी, छेनी। रोज हमें ई आवाज देणो। ई महत्व। ई भगवानेर देणगी छ भिया। हा, वो गर्व छेनी। एक गर्वेर, इती गर्वेर आबल्या महाराज कोनी? हा। अभिमानेरो घर खाली छ रे। खाली रेवाच एक दन, खरंच वात छ। ओर सारू जिंदगी जगताना कसो जको छो? हा। लहानपण दे रे देवा, मुंगी साखरेचा रवा। तुका म्हणे व्हा रे लहान, लहानाहुनी आणखीन लहान। कोनी काई? हा। आज तमार तांडेवाळेन एकच धन्यवाद दूचू म। एकच मांगणी मागाचा। हा। महाराज काई बार बार आयेनी। तेच। 5 वर्षेमा एक वेळा आयच। मा पहिलो टाइम I छू आता। एकच माफी मागाच फक्त। काई? काई देर छ तुको एक चक्रेम देनाको। अरे देरे चली रवो। हा, पण तू माफी मांगरो छी, मग हीच बात करो छी। कोनी, मा वो गामेवाळेन मान्यता का देरो छू? हा, मान्यता द। तम निवडन तीन महाराज बलाय छो। शाबास। पण तिन्ही महाराज आचेच। आचेच र। नतर कती कती देखरेचा मुकाबला। आचोन बला। आचोन बला म्हणून बस वेलाच। हा। पण ओमाईर महाराज छेनी। हमार उज्ज्वला बाईर म नेहमी यूट्यूब पे भजन सांभळू करू छू। एक नंबर। अपशब्द ती एक शब्द ती बोली कोनी छ न, बोलेवाळा बी छेई चा। छेनी। देख्या दुसरे फेरीन। हमार हरिभक्त परायण अनिल महाराज जो आयच। देख्या दुसरे फेरीन तार हिशोब आपच सगळं कळेनी हो। काई? म्हशी का दूध दे उज्ज्वला बाईन। देख्या मग वो। कोनी? हा, उलटो सलटो एवढी जास्त नोट जर पडगी तो मग सुरू कर दू, वर काई छे बाई, काई काळजी मत कर। करन उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। असो भाया अवतारी नरेरी बनाए नारी। हो, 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 हो। मारो भाया अवतारी नरेरी बनायो नारी। बोल, बोल। नरेरी बनायो नारी, छोरारी बनायो छोरी। बाई बा, बाई बा, बाई बा, बाई बा, बाई बा, बाई बा। आकी ए, आवा। आकी हुंडा गदकारी मोहता। वा मेरे भाई वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्वदा। गणपतीन एक शब्द रूपेती बलाताणी। हा। मारे अंगेर कार्यक्रमे सामो वळेर। वळेर छ। हा। याडी जगदंबान बलाय, सेवा भायान बलाय। शाबास। गणपतीन एक शब्द रूपेती बलाताणी। अंगेर कार्यक्रम जेर सारू आपण आयचा। आज आपण जेर सारू सुदाम महाराज आणि मुरली महाराज। मुरलीधर महाराज ये आपणेन जे फोन करताणी बलाय छ। हा, वरो मुद्दो। विशेषतः म्हणजे हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। शाबास। ई सुद्धा एक कार्यक्रमेर माई, आता हमार कने यूट्यूब चालू छ। गाजोविय। हा। यूट्यूब छ। हा। Own like subscribe करो, शेअर करो आणि ओन जास्तीत जास्त देखो। वा। आज तमार परिसरेमच कोनी, आजूबाजूर परिसरेर माई। महाराष्ट्र। महाराष्ट्रेर माई गाजोविय एक चॅनल चालरो छ। फेमस चॅनल छ। हाव। आणि स्वभावेन आचो छ प्रेम भिया। कोनी काई? हा। कारण हमार कनेती जिव्हाळाती प्रेम देवाळ हमारो सुनीता सुदाम आडे। सुनीताबाई सुदाम आडे। हमारी भेने सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, नवीन वर्षेरो भरभराटी सुखीर माई जाव। हमनेन कनेती कळजे कनेती प्रेम करेवाळो हमारो मुरलीधर महाराज एंदूर सामुती सुद्धा हमारे मंडळीन 51 रुपयार पारितोषिक मळो, एक याडीरो भजन बोला। जे याडी आपणेन आते ताणी लाई छ। ओ याडीरो भजन। ओ याडीरो भजन। ओर नाम छ तुळसाबाई। ओर नाम छ तुळसाबाई। पुरा नाईक। हव। चव्हाण। असो एक जगेर माई न्यायालय छ, जेरकन लाखो गुन्हो माफ वच। जगे माई न्यायालय छ। असो एक न्यायालय छ जगेर माई की वरकन लाखो गुन्हो माफ वच। आणि ऊ म्हणजे न्यायालय याडी आणि बाप। ऊ न्यायालय याडी आणि बाप। हाव। छोरा लढाई करताणी आयद। घर आयद याडी कनी। ऊ याडी के मारो छोरा वसो। मार छोरा वसो छेनी। माफ। बाप बी किय। मारो छोरा वसो। मारो छोरा वसो छेई। भलाई। अन वो याडी आज। भलाई पंक्ती माईती नुकती चोरन लाय। करन वो याडीरो भजन बोलू छु। अन भजनेन सुरुवात। लाख गुनो की दे माफ। ये दोई याडी बाप, आज वेगी याडीरी कुडी। वेगी याडीरी कुडी। लाख गुनो की दे माफ। ओ दोई याडी बाप, आज वेगी याडीरी कुडी। भरदारी राग वेगी याडीरी कुडी। भरदारी राग। हो, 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 हो। लाख गुनो की दे माफ। ये दोई याडी बाप। आज वेगी याडीरी कुडी। बळदाळी राग आज वेगी याडीरी कुडी। बळदाळी राग। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। अरे नियत तमारी आची रकाडो, तमार घर मथुरा काशी छ। कती जायेर गरज छेनी। कती जायेर काम छेई, परबाती उठो, आंगोळी करो। अन जीवतेपणी याडी बापेर हे याडी बापेन धोको र, तमार घरच पंढरपूर छ। याडीरे पगे माई चार तीर्थ। याडीर पगेर माई चार तीर्थ छ। अन बापेर पगेम चार तीर्थ। बापेर पगेर माई चार तीर्थ छ। मिळताळी जर जीवतेपणी सेवा करेर भिया रे भिया। भिया तो। हा, तो जीवते याडी बापेन खराव। वाह। पण जीवतेपणी बाटी छेनी। जीवतेपणेर माई बाटी छेनी। डोकरान टोपी छेनी। हाव। अन छोरा आणि बोडी पंढरपुरेर बारीम। उदे। 10,000 खर्च करन। 10,000 रुपया खर्च करन पंढरपुरेर बारीम। अन वोत प्रकारेचा हा। काई कर रे? जय जय राम कृष्ण हरी। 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 तार औलाद की म जारीन जय जय। तार औलाद की म जारी। हव। जीवतेपणी डोकरीन एक कोळ। ये बापेन धोती छेनी। याडीन साडी छेनी। अन 10,000 रुपया बोडी बेटा खर्च करन पंढरपुरेम। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। आहो, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। हा, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। आहो, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। घर रो रे याडी बाप सोबत तांडरी, जय हरी। घर याडी बाप रो रे छ। जीवतेपणी छेनी। हाव। 1.5 रुपयार गोळी छेनी, एक डोकरी थरथर तावेती धुजरी छ। याडी केरी, मार हात पग दुखरे छ न्यानू, ताव आरो छ न्यानू। हाव। अन वोन 5 रुपयार गोळी छे। पॅरासिटामॉलेर एक गोळी छेनी रे। अन बोडी बेटा पंढरपूर। पंढरपुरे। वाज बर का रे, जय पांडुरंगा। जय पांडुरंगा न जय पांडुरंगा। जय पांडुरंगा। ए जय पांडुरंगा न जय पांडुरंगा। हा। जय पांडुरंगा न जय पांडुरंगा। जय पांडुरंगा न जय पांडुरंगा। याडीन बंदरी, बापेन झिंगा न जय। वेगी तमार भक्ती। कळगी भक्ती। कोनी कळेवाळ। किडा पडपडन मरीस रंडवा तू। वन का मारी कियो छोरा। तारो भजन छी। भजनेन आयचन याडी बाप वावरे माई छन कंपाऊंडेन करंट लगान आयच। छ। 1च किलो धनिया पावडर नाक मेलत। वन का वो छोरार का आता यूट्यूब चालूच बेटा, वो छोरालार काई लागीची। याडी बाप वावरे माई मासीन पोसरोच। काई लगाव करो छो काई ना? ओ भोकणी डोकरीन कसेन रकाड मेलो। बस घरेरी वात आत केन छ काई? खरी वात जबेनी। मासीन का पोसरोच मनच मालम छ। का पोसरोच? काई मालम छ तोन? 1500 रुपया पगार चालू छ। ओर सामू देखो, बॉडी बिल्डर छ, 72 किलो वजन छ। 72 किलो वजन छ छोरारो। काई छे 72 की तर? पण शेतीर कामेन जो, शेतीर काम जायनी। नागर डवरा। पछ? फक्त दी कामेन जोड छेनी। कुणस कुणस दी काम? चणार भाजी खोडेन रुवीन। ए, काई केव करो छो काई रे? काई मार काढेन आयो छो काई? आता वरच बसलाय काई आज? 45 मिनिटेम 13 गोदडी सिडो आबा। अरे वा। घऊ आज करेन तो सोडत छेनी, माते माई जीव काढेन, अरे बा। तम काई सदीर मरेवाळा छो काई रे? खरं, काई वराड मत, यूट्यूब चालू छ। हा। हा, सवार one phone Karan लोक कछ। शाबास। निरे तू जुई कडीची, निरे तू गोदडी सिडीची। ओतरा कट करना देर प्रेम भ्या, और काई छेनी। 100-200 रुपया जास्त दवन पण भांड खातो जो। हा, करन एक याडी आणि बापेरो प्रेम केरेचा आपण। हा। लाख गुनो की दे माफ। ये दोई याडी। घर टूट जाए तो रे बाबा। फेर बांध लिया। जीव सुखी रिया तो रे धन कमा लिया। बोल, बोला। रपिया कमा लिया लाख, ज्यादा वेगी याडी री कुडी। आओ, ई घर टूट जाए तो फेर बांध लिया। हा। अरे जीव सुखी रिया तो धन कमा लिया। पिसा कमा लिया, सोनो कमा लिया, चांदी कमा लिया। काई कमाई कर लिया। अब ई याडी मळी? मळेनी। रपिया ढग पाड दो हात। आयेनी मोठी। हम लाखो रपियार लेताणी फर्रेचा गाडी, हम लाखो रपियार लेताणी फर्रेचा गाडी, येन खर पुण्याई छ बापन याडी। कारण भजन बोलरो डेरी होती। सेवा करो। हम मोटी मोटी बांध मेलेचा इमारत माडी। माडी। मोटी मोटी बांध मेलेचा इमारत माडी। वो बांधेवाळा छ बापन याडी। याडी। अनु करण महाराज डेरिंगेती भजन बोलच। तारो कसे काई बजेट छ महाराज? मार कंती मारी याडी चलेगी न मार बापई चलोगो। अब म वनवासी छु। डोकरा जुकण फटकावळा उकणू छ। हेट मार्ग डोकरा छेचा कुणसीच। बाजे पडोच नी। हेट। सास ससरो छ। 7 वरस वेगे बेटी जागे खरारो डोकरा। 7 वरस। करण डेरिंगेती भजन बोलच। वाह। सेवा करो, अंगाडी ऊ सेवा कीदो। पहिले म सेवा कीदो। बेटी जागे 7 वरस खरारोच केन कर 7 वरस। जागेप पाणी। जागेप। जागेप चहा। भोजन जागेप। वाह। बाई तो खूपच सेवा करच। केर? आहा। आहा। एक नंबर। 7 वरस बेटी जागे खरारो डोकरा। हवनी। अन का खरारोच मन अन का खरारोच? मारण डोकरार कड तोड मेलोच करण बेटी। हेडी केंडो। आ वोरी काई गुनो छेनी। हा। बाई वडी तोड मेली न बाजेप सुकात नाक मेली। हा। वडी खायन गो बकरा। वडी खायन गो बकरा। बकरा। महाराज मारो बकरान बेटो डोकरान जागे। अनु कोनी दो? हव। वो बकरा वेचना को काई बस। कुणसो बकरा? वो मारो जो। कारण आज वेगी याडी री कुडी बळताणी राख। हाव। अब वो याडी आपणेन फेर दकायवाळा छेनी करण आईवे पारितोषिक। महाराजेन आयो बहुमान दत्तराव महाराज पाजर येंदु सामती 21 रुपया, ऋषिकेश बबलू राठोड येंदु सामती सुद्धा 21 रुपया, मदन महाराज येंदु सामती 21 रुपया, डेबू राठोड येंदु सामती 11 रुपया, साहेबराव धनसिंग चव्हाण बीड येंदु सामती 51 रुपया, नामदेव परसराम चव्हाण येंदु सामती 51 रुपया, भीमराव गोपीनाथ चव्हाण येंदु सामती 21 रुपया, रोहिदास पुरा चव्हाण येंदु सामती 101 रुपया, अशोक धनसिंग आडे येंदु सामती 21 रुपया, आदित्य उत्तम चव्हाण, दादीरो लाडको पोतो MBBS doctor येंदु सामती 51 रुपया, रोहन रोहिदास चव्हाण लाडको पोतो येंदु सामती 51 रुपया, पांडुरंग पुरा चव्हाण मोटो पोतो, मोटो बेटा येंदु सामती 101 रुपया, शिवाजी फकीरराव चिलगर येंदु सामती 101 रुपया और साथोसाथ रुद्रा गोविंद राठोड येंदु सामती सुद्धा 21 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। एक कडो बोलू। सोनेती सुंदर याडी तारो परिवार। छोडन चलीगी याडी मोटो घरदार। सेती बोली मीठो तार, ये दोई याडी बाप। आज वेगी याडी री कुडी, भरतारी राग, आज वेगी याडी री कुडी, भरतारी राग। सोनेती सुंदर याडी तारो परिवार। छोडन चलीगी याडी मोटो घरदार। सेती बोली मीठो तार, हे दोई याडी बाप, आज वेगी याडी री कुडी, भरतारी राग, आज वेगी याडी री कुडी, भरतारी राग। हो, हो, हो। ई चव्हाण परिवार जे छ, भारी मोटो आदर्श लेसरीको घरियाणो छ। तो आज वो याडी सेन छोडताणी चलीगी। भगवानेन पुनश्च आज प्रार्थना करू छु की हमारी याडीर जी आत्मा तमारे दरबारेर माई आय छ, येन पुनश्च जन्म मानवेरो द, आवळे गोवळेर माई द। आतच कार्यक्रम पूर्ण विराम करू छु। आजोनी दयाळू भजने। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।